अस्सलाम वालेकुम दोस्तों, जीअं त मां आहियां ज़ाहिद अली तहीम ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो ZAT ऑफिशियल यूट्यूब चैनल। दोस्तों, अॼु जी हिन वीडियो में मां तव्हांखे तौफ़ीक़ अब्बास जे बारे में कुझु ॿुधाइण वारो आहियां। दोस्तों, वीडियो शुरू करण खां पहिरियां तव्हां दोस्तनि खे हिकु नंढड़ी गुज़ारिश आहे, जे अगरि तव्हां मुंहिंजे यूट्यूब चैनल ते पहिरियों दफ़ो आया आहियो त मुंहिंजी वीडियो खे लाइक कयो ऐं चैनल खे सब्सक्राइब कयो। जी दोस्तों, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त तौफ़ीक़ अब्बास जे न्यू एल्बम जी रिकॉर्डिंग थी रही आहे ऐं हीअ एल्बम कहिड़े स्टूडियो ते रिकॉर्डिंग थी रहियो आहे। जी दोस्तों, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हिन एल्बम जी रिकॉर्डिंग इरफान समो जे स्टूडियो ते थी रही आहे। दोस्तों, ही एल्बम ईद ते रिलीज़ कयो वेंदो। दोस्तों, मां तव्हांखे इहो बि ॿुधाईंदो हलां त ही एल्बम कहिड़ी प्रोडक्शन में रिलीज़ थींदो। दोस्तों, ही एल्बम SR प्रोडक्शन में रिलीज़ कयो वेंदो ऐं तमामु सुठा सॉन्ग आहिनि, सुठी म्यूज़िक सां ही एल्बम तयारु थी रहियो आहे। दोस्तों, अॼु जी नंढड़ी वीडियो तव्हां दोस्तनि खे पसंदि आई हुजे त मुंहिंजी वीडियो खे लाइक कयो ऐं चैनल खे सब्सक्राइब कयो। महिरबानी दोस्तों, अल्लाह पाक तव्हांखे ख़ुशि रखे, सलामत रखे। ॾिसंदा रहो ZAT ऑफिशियल यूट्यूब चैनल।